हैदराबाद में लाइव स्टॉक एंड फिशरीज खाते परान 3 ॾींहनि वारो एक्सपो फेस्टिवल जो इफ्तिताह वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह करे छॾियो। उन मौके ते वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त कोरोना वबा करे ही फेस्टिवल करणु ॾाढो ॾुखियो हो, पर फेस्टिवल में कोरोना वबा जी SOPs ते ख़ासि ख़्यालु रखियो पियो वञे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सीनेट चेयरमैन जी चूंडनि ते ॻाल्हाईंदे चयो त यूसुफ रज़ा गीलानी जे नालनि ते लॻल 7 वोटनि खे ज़ाया कयो वियो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त सीनेट पोलिंग बूथ मां कैमरा लॻाइण सां दुनिया में बदनामी थी रही आहे। हिन चयो त PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी फ़ैसिलो कयो आहे त उन मामले खे इस्लामाबाद हाई कोर्ट में चैलेंज कंदासीं। उन मौके ते लाइव स्टॉक ऐं फिशरीज खाते जो सूबाई वज़ीर इंजीनियर अब्दुल बारी खान पिताफ़ी चयो त लाइव स्टॉक एक्सपो 2021 सिंध ऐं पाकिस्तान जे हारनि लाइ हिकु बहितरीन प्लेटफॉर्म आहे, जंहिं सां जानवरनि जी असली नस्लनि खे फ़रोग़ ॾियण ऐं मुल्क में जानवरनि जे नस्लनि खे वधाइण ऐं लाइव स्टॉक खाते जे तरक़ी मुमकिन थी सघे थी। हिन चयो त लाइव स्टॉक खातो चौपाई माल खे तरक़ी ॾियण ऐं उन शोबे खे हिकु मुनाफ़े बख़्श कारोबार बणण लाइ मालवंद ऐं सीड़पकारीअ जे विच में हिकु पुल जी हैसियत रखे थो। हिन एक्सपो जी जेका मुनफ़रिद हैसियत आहे इन सेंस में आहे त ग्राउंड ते तव्हांखे तमामु तर शयूं मौजूदु आहिनि ऐं ख़ासि तौर ते तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ पहिरियों एक्सपो हूंदो जंहिंमें सिर्फ़ु गोट्स जूं 38 खां 40 क़िस्म जूं मुख़्तलिफ़ ब्रीड्स हूंदियूं ऐं हिन में तव्हांखे फिशरीज़ बि मिलंदी, पोल्ट्री बि मिलंदी, पेट शो बि मिलंदा। हिन में तव्हांखे एग्रीकल्चर सेक्टर बि मिलंदो ऐं उहे बि पंहिंजूं शयूं अची एग्ज़िबिट कंदा। हिते तव्हांखे घोड़ा घुमंदे मिलंदा, हिते तव्हांखे उठ नचंदे मिलंदा, हिते तव्हांखे मौसीक़ी मिलंदी ऐं तमामु असांजी जेका लाइव स्टॉक सां रिलेटेड इंडस्ट्री आहे या जेके दुनिया जा इदारा आहिनि जेके पाकिस्तान में कमु कनि था पिया, उहे इदारा बि हिते अची एग्ज़िबिट कंदा पंहिंजूं पंहिंजूं शयूं ऐं इहो हिकिड़ो मुनफ़रिद स्टाइल जो असांजो एक्सपो आहे ऐं उन सां गॾो गॾु टेक्निकल सेमिनार बि हिते रखिया विया आहिनि ताकी भाॻिया बि सिखी सघनि ऐं रिसर्चर्स ऐं असांजा जेके स्टूडेंट्स आहिनि यूनिवर्सिटी जा उहे बि उन मां फ़ाइदो वठी सघनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk